हम लोग कहाँ जा रहे हैं चिकू? नहीं, पापा के पास जा रहे हैं ना। पापा के पास। कहाँ जा रहे हैं? पापा कहाँ है? शूटिंग में। ये शूटिंग में। तो चलो, मैं आप लोग को शूटिंग में लेके चलती हूँ। मैं शूटिंग से कुछ दिन के लिए अपन मायके चल दे रहेंव, ओकर बाद वापिस फिर मैं शूटिंग में जात रहेंव। तो वो दिन गाना के शूटिंग चलत रहिस हे, तो आज मैं आप मन ला वही वीडियो दिखाहूँ। रास्ता थोड़ा लंबा रहिस, तो हमन थोड़ा सा चाय शाय पिए बर उतर गेन। तो चीकू ला वहाँ मिलिस एक किटी, वोला खिलात रहिस हे चिप्स। देखो कतना प्यार से, एनिमल लवर मोर बेटा ह। हाँ? किसी को चिप्स खिला लो। अच्छा। हाँ। खिलाओ, खिलाओ। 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 अच्छा खात हो। ओ देखो, कतका सुंदर नदिया हे। कहाँ नदिया? कहाँ नदिया? वह नदिया। हमन अभी पहुँचने वाला हन गिरौदपुरी। देखो कहाँ कहाँ कोंटा कोंटा में लोकेशन ला खोजथे शूटिंग करे बर। ये शूटिंग वाले मन ह जात ले हालत खराब हो गई, पहाड़ के ऊपर चढ़ के नीचे उतर के, बाप रे। तो संगवारी हो, हमन फाइनली शूटिंग वाले जगह में पहुंच चुके रहे हन। अउ देखो काम एकदम मस्त चलत हे। पता नहीं मन कहाँ कहाँ ले खोजथे, लोकेशन ह एकदम अंदर में रहिस हे, लेकिन मस्त रहिस हे एकदम। तो संगवारी हो, ये तो मैं पहुंचे हूँ वो दिन के वीडियो हरे। वो वीडियो थोड़ा लंबा हो गई रहिस, तेकर वजह से मैं दो पार्ट में बनाए हूँ। तो ये तो हरे पार्ट 1 अउ पार्ट 2 आही 2 दिन बाद। तो पार्ट 2 वाले वीडियो में मैं आप मन ला दिखाहूँ, मन भैया की वाइफ भी आए रहिस हे, तो ओकर से भी मिलवाहूँ, अउ शूटिंग कैसे होथे गाना के बीटीएस, वोला भी मैं आप मन ला बताहूँ। फाइनली फिर से आ गई। मैं इनको बहुत मिस की। चीकू कहाँ है? चीकू भाग गया इधर उधर। कहाँ गया? वो रहा। खेल रहा जैदू के साथ। चलो, आज हमारा हो गया थर्ड या फोर्थ सॉन्ग कंप्लीट। हाँ। चलो। चलो। संगवारी हो, हमन सेट में, मतलब मैं हा 5 घंटा बाद ट्रैवल करे के बाद पहुंच गया हूँ। और एदे मैं अपन पति से मिले हूँ, और वो देखो पीछे से चट्टू भैया कैसे आते हैं। चीकू, आप का कर ले हो? मैं जाना। कहाँ जा ले हो? तो सिद्धू, ते अपन बेटा से इतना दिन बाद मिले, कैसे लगत बता? मेरे को, मैं तो रोज उससे मिलता हूँ। छत्तीसगढ़ी में बात करो। मैं तो रोज ओखर से मिलता हूँ। मोर चैनल में छत्तीसगढ़ी अलाउड है। मैं तो रोज ओखर से मिलता हूँ छत्तीसगढ़ी में। अच्छा, और मेरे से मिले तो कैसा लगा? छत्तीसगढ़ी में पूछबे तो बताऊँ। हाँ, मतलब, अरे यार, नहीं डालूंगी यहाँ पे, को काट दूंगी। इसी को डालना, इसी को, यही वाले ला देखना। हाँ, हाँ, हाँ। और मोर से मिले तो कैसे लगत हे? मोला तोर से भी मिलके बहुत अच्छा लगत हे। ये देखो, मोर तारीफ करे के बेरा एकर मुंह ले बक्का नहीं फूटे। तो देखो, ये दे, आप मन देख सकते हो, पीछे शूटिंग चलत हे अभी। किसकी शूटिंग चल रही है? आपकी शूटिंग चल रही है पापा। मेरी तो शूटिंग नहीं चल रही। संगवारी हो। हाँ, दूसरा। तो ए हमर अनुपमा जी क्या? हेलो, नमस्कार, जय जोहार। काम करत करत अपन फोन ला तोड़ डरिस। अतका मेहनत नहीं, करके। नहात नहात गिर गए। गाना सुनत रहे। वाह दे, अतका बेचारी मेहनत करथे। बहुत ज्यादा मेहनत करती हूँ। नहाए में कि फोन ला तोड़। मेहनत से बाथरूम में मोर फोन इतना इरिटेट हो गया कि मोर फोन ह बेहोश होके गिर गई। ए देखो, अब एला फोन लेके टाइम नहीं मिलत हे। नहीं, मन जान देथे फोन लेकर। नहीं देते हूँ। एकर कारण मैं घर नहीं जा पाता और मैं दूसरा शूट में नहीं जा पाता। आप मन सपोर्ट मतलब बताओ कि मैं कौन सा फोन लूँ। हाँ। कमेंट करके बताओ। बताओ। ठीक है, चलो, बाय बाय। बाय बाय।